जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही दवले और बहुत ही सुंदर संदेश कि इन्ना नरकोपी पद्दा, थाना भी नरकोपी, प्रखंड भी नरकोपी और जिला राँची, झारखंड की धरती नू इन्ना जो चरिया आयो रई, ई चरिया आयो गही एड़पा चाली नू धर्मेसिन सरना एड़पा शाखा नंबर 34 जालकी रई। बहुत ही सुंदर। इन्ना धर्मेसिन सरना एड़पा ती ओन्टा मला लाखों आलर गे सुख और शांति और स्वयं के धर्म विश्वास जागृति मना लगी रई। बहुत ही दव लगी। एम अक्कुन होरमम मिलजुल के एकासे धर्मेसिन सरना एड़पा गही अक्कुन बढ़िया से लिखावट मंजकी रई। अदिन बओन के बाबूस एरा चिआ करम बाबस गही, प्राकृतिक गही, सत्य गही, मार्ग गही, धर्म गही और चाला आयो धर्मेसिन करम बाबस सरना एड़पा गही शक्ति गही शक्ति झंडा ओक्का लगी रई। इसन जितना भी बरनर होरमर गही जीवन नू सुख, होरमर गही परिवार नू प्रेम और होरमर गही कोहा से कोहा लाइलाज बीमारी भी ठीक मना लगी रई। अदिन होरमर इन्ना हाल कन्नर के सचमुच सत्य गही मार्ग इन्ना आदिवासी सत्य प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा इदा लगी रई और सहज तरीका से इदा लगी रई। कोई छुआछूत मल्ला, कोई नफरत मल्ला, कोई घृणा मल्ला, होरमी धर्मन इज्जत नन्ना, अपना धर्मन इज्जत नन्ना और जितना ओन्ना मोख़ना और जितना भी उल्टा सीधा होरमारिन इज्जत नन्ते हुए सहजता के साथ नू एम प्राकृतिक स्वभाव के अनुसार रास्ता इदा लगदम। बहुत ही दव लगी रई। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा।